रियासी दे बिच इलीगल माइनिंग गी लेइयै कल असें खबर अपने इस्सै कार्यक्रम च चलाई कि सीएफटी दी चोरी होआ दी ऐ, जेह्ड़े ब्लाक अलाट होए दे न उत्थै सैंड दे, जेह्ड़ी तवी नदी ऐ उत्थै पौंदी ऐ पौनी दे कोल, उत्थूं दा सीएफटी दी चोरी करियै जेह्ड़ियां गड्डियां भारख जा दियां हां, एड्रेस उं'दा जेह्ड़ा हा ओह् रियासी दे कटरे दा, कठुआ दा हा। उस्सै केह्ड़ी सीएफटी दे उप्पर एह् जेह्ड़ी फोटो तुस अपनी स्क्रीन पर दिक्खा दे ओ अज्ज बी, इस्सै पर्ची दे उप्पर ब्लाक दा जेह्ड़ा आवंटन होए दा हा, जेह्ड़े लोक चोरी करदे न, इलीगल माइनिंग करदे न, ओह् इस्सै पर्ची दी आड़ दे बिच अपना कम्म करा दे हे ते सरकार गी पर डे they स्हाब कन्नै लक्ख 1.5 लक्ख दा चूना लग्गा दा हा। कल असें खबर चलाई, डीएमओ ने एक्शन लेआ, जिसलै उप्पर अधिकारियें कोल गल्ल पुज्जी ते अज्ज ओह्दे पर इक बड्डे पैमाने पर एक्शन होआ। त्रै ब्लाक जेह्ड़े हे जिंदा आवंटन होए दा हा, block number 2, block number 21, block number 26, एह् पौनी इस कड़े इलाके च पौंदे हे। एह् त्रैने त्रैने टोटली ब्लाकड करी ओड़े। जेह्ड़ा जियोलॉजिकल माइनिंग जम्मू कश्मीर दा डिपार्टमेंट ऐ, जिंदे अंदर एह् माइनिंग दा डिपार्टमेंट आंदा, उ'नें अपने पोर्टल पर त्रै जेह्ड़े ब्लाक हे, एह् टोटली ब्लाकड करी ओड़े। और ओह्दे बाद च त्रै डिस्ट्रिक्ट दा कल्ला डीएमओ हा, जेह्दे अंडर एह् पूरा कम्म हा। और हून जे खबर आवा दी ऐ कि शायद इक होर डिस्ट्रिक्ट दे बिच अलाटमेंट होएगी, ताकि जेह्ड़ा इस तरीके दा कम्म होआ दा ऐ, ओह्दे पर रोक लाई जा सके। लोक जेह्ड़े हे, जेह्ड़े सानू वीडियो भेजेआ हा, उ'नें सानू फोन करियै बी सनाया कि थुआड़ी खबर दा असर होआ ऐ, ब्लाक जेह्ड़े न टोटली ब्लाक करी बैठे न अज्ज सवेरे कोला। और दूआ नंबर, ओह् आखा दे न कि एह्दे बिच इक चीज होर होनी चाहिदी, जेह्ड़ी एमडीएल ऐ, ओह्दी परमिशन जेह्ड़ी ऐ ओह् बंद होनी चाहिदी, क्योंकि इसलै इस केह्ड़े इलाके च जेह्ड़े लोक रजिस्टर्ड कम्म करा दे न, जि'यां एह् ब्लाक जेह्ड़ा एह् पंजाब दे बंदे दे नांऽ पर अलाट होए दा हा, ओह्दे बिच जेह्ड़े लोकल लोक कम्म करा दे न, ओह् सीएफटी दा चोरी करियै सरकार गी चूना ला दे हे। ते हून जेह्ड़े लोक उत्थै लोकल न, जेह्ड़े कम्म करदे न, जेह्ड़े इस बिजनेस च लोक न, जेह्ड़े गौरमेंट दे कन्नै मिलियै कम्म करदे न, बकायदा टैक्स पे करदे न, उं'दा एह् आखना कि एमडीएल दी परमिशन बी बंद कीती जा। ते शायद सरकार दोबारा सुनेगी, डिपार्टमेंट दोबारा सुने ते इस केह्ड़े मसले पर होर परतियै गौर होए। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। साथियो, तीरथ शर्मा होर न खौड़ तों, इ'नें सानू इक मुद्दा भेजे दा ऐ कि ग्रां ऐ दाखड़, एह् खौड़ च पौंदा ऐ। इत्थै ना ते पानी ऐ, ना गै पाइपां पेदियां न, रोड दी बी हालत खस्ता ऐ ते बिजली बी है निं। ते मते बारी जेह्ड़ा ऐ, एह् अस सनाई बैठे आं डिपार्टमेंट गी, ते कंसर्निंग जेह्ड़े अधिकारी न, ओह् खाली आश्वासन दिंदे न कि बड़ी जल्दी तुं'दे कोल पीएचई दियां पाइपां लग्गी जाङन ते पानी तुं'दे घरें पुज्जी जाग। तो आखा दे केईं सालें दा साढ़े कोल पानी गै निं पीएचई दा। अस जेह्ड़े झरने न जां बौलियां न, उत्थूं पानी लेइयै अपना कम्म चला दे आं। ते हर घर जल ते हर घर नल जेह्ड़ा ऐ, ओह् स्कीम कुत्थै गेई ऐ, ओह् इस ग्रां दे लोकें गी अजें धोड़ी पता गै निं ऐ, क्योंकि पाइप गै निं पेई। पाइपां पौनगियां ते कनैक्शन होएगा ते पानी जाएगा। ते बगैर पीएचई दे पानी दे दाखड़ जेह्ड़ा खौड़ च ग्रां ऐ, पिछले केई सालें तों ऐ, एह् पानी जां ढोइयै लेआंदे न ते जां फिर इ'नेंगी कुतै बौलियें दा जां फिर झरने दा पानी खड्डें दा, ओह्दे कन्नै कम्म चलाने पवा दा। एह् मसला जेह्ड़ा, एह् बी बड़ा इक दिक्खने आह्ला ऐ, सोचने आह्ला ऐ कि इन्नी डेवलपमेंट होने दे बावजूद बी अगर पानी उस ग्रां च नेईं पुज्जा दा, ते इस ग्रां दे लोक पानी कुत्थूं इस्तेमाल करदे होनगे? मवेशियें गी बी पलाना ते अपने आस्तै बी चाहिदा। ओह्दे बाद च साढ़े कोल इक वीडियो आए दा सुंदरबनी तों। एह् सुंदरबनी तों हत्थल रोड ऐ। एमएलए न रणधीर सिंह होर, जेह्ड़ा कैपेक्स बजट हून आया हा, ओह्दे बिच एह् रोड परतियै नेईं रखाया गेआ। और लोकें गी काफी नाराजगी ऐ कि असें एह् मुद्दा बड़े बारी एमएलए साहब कन्नै चुक्के दा हा कि इस रोड दे कन्नै कम से कम बी 30 तों 40 ग्रां अफेक्टेड होंदे न रोड नेईं होने कारण। तुस वीडियो दिक्खी सकदे ओ कन्नै जेह्ड़ा चला दा ऐ, इन्नी बुरी हालत ऐ रोड दी कि इस गै इलाके दे बिच चलना मुश्कल होई गेदा ऐ। एह् सानू वीडियो भेजे दा उत्थूं दा रोहित शर्मा न, अतुल शर्मा न, सूबेदार शमशेर सिंह ने, सुरेंद्र सिंह, मुल्खराज, सुभाष चंद्र ते राकेश शर्मा। इंदी एह् डिमांड ऐ कि एमएलए साहब इस केह्ड़े रोड दा आपूं आनियै इक बारी जायजा लैन, ताकि सुंदरबनी तों हत्थल जेह्ड़े जाने आह्ले लोक न, उ'नें बी थोह्ड़ा सुखा दा साह् आवै अगर एह् रोड इक बारी ब्लैक टाप कराई ओड़दे न ते। ओह्दे बाद च इक होर साढ़े कोल फोटो ने, एह् फोटो ने कि डाक्टर जितेंद्र सिंह गी इक डेलीगेशन मिलेआ ऐ, आल इंडिया डोगरा फ्रंट जेह्ड़ा ऐ, डोगरी भाशा आस्तै एनजीओ इक बनी दी ऐ उधमपुर दे बिच। ओह् अपने इलाके दे बी कम्म शम्म करदी ऐ और ओह्दे बाद भाशा दे प्रचार आस्तै बी करदे न। आल इंडिया डोगरा फ्रंट इक एसोसिएशन बनी दी ऐ, एनजीओ ऐ। इंदी जेह्ड़ी पूरी टीम ही, डाक्टर जितेंद्र सिंह कन्नै मिले न, जेह्ड़े पीएमओ च साढ़े मंत्री, और उंदे कन्नै उधमपुर दे बिच इक फ्लाईओवर दी मंग कीती ऐ। कि इक फ्लाईओवर इत्थै बनाया जा और दूआ एनजीओ आस्तै इक सानूं जगह दित्ती जा जित्थै ऑफिस बेहियै अस कम्म करी सकदे, क्योंकि मते सारे लोक जेह्ड़े न उधमपुर दे, ओह् इस ऑर्गेनाइजेशन दे कन्नै जुड़े दे न। और जेह्ड़े इं'दे चेयरमैन न राकेश होर, उं'दी अध्यक्षता बिच टीम जेह्ड़ी ऐ डाक्टर जितेंद्र सिंह कन्नै मिली और उ'नें बी श्योर कीता कि इक ते शैह्र दे बिच जेह्ड़े जेह्ड़े रोड उ'नें दस्से न कि उत्थै मती सारी प्रॉब्लम ऐ ट्रैफिक दी, अगर फ्लाईओवर उत्थै बनी जंदा सिटी दे बिच ते ट्रैफिक कोला बी लोकें गी थोह्ड़ी निजात मिली जाग। ओह्दे बाद च साढ़े कोल इक होर आए दा ऐ, रमन मन्हास होर ने इ'नें वीडियो भेजे दा ऐ। एह् रोड दी कंडीशन ओह् आखा दे, तुस दिक्खी लैओ, वार्ड नंबर 32 पौनी चक्क, जम्मू वैस्ट च इलाका पौंदा ऐ। अरविंद गुप्ता होर बीजेपी दे एमएलए न। एह् उ'नें भेजे दा कि घौ मन्हासा टू बाईपास ते बाईपास टू गोल गुजराल कैंप आह्ला रोड ऐ। पूरे रोड दी हालत खराब होई गेदी ऐ, धूड़ गै धूड़ पेदी ऐ, बजरी कंकरा इ'यां पेदा, ब्लैक टाप निं होए दा। और मते सारे लोक जि'नें घौ, सारी, रकवाल जेह्ड़े जाना जम्मू दा जां जम्मू वैस्ट दे जिन्ने बी रोड निकलदे न, तलाब तिल्लो तू, कैंप तू, भगवती नगर तू, सारे उ'ऐ केह्ड़ा रूट पकड़े दा होंदा घौ मन्हासें तगर जाने आस्तै। ते पौनी चक्क आह्ला रस्ता पूरा जेह्ड़ा ऐ, एह् अद्धे कोला ज्यादा रोड जेह्ड़ा टोटली खराब होई गेदा। ते इं'दा आखना ऐ कि कम से कम एमएलए साहब जेह्ड़े न, इक बारी विजिट करन और दिक्खन उत्थै किन्नी परेशानी ऐ। तुस वीडियो दिक्खो, वीडियो च छड़ी धूड़ उड्डा दी ऐ ते कंकरा पेदा ते गड्डियां चलना मुश्कल होई गेदियां न। ये देखिए हमारा पौनी चक वार्ड नंबर 32 के रोडों की हालत। ये म्युनिसिपैलिटी रोडों की हालत है कि यहाँ पे सिर्फ कंकरा ही कंकरा दिख रहा, रोड कहीं दिख नहीं रहा आपको। ये देखिए, सिर्फ कंकरा ही कंकरा रोडों पे बस, और धूड़ मिट्टी, लोगों को इतनी परेशानी है। मुझे ये समझ नहीं आती, जो हमारे एमएलए यहाँ के वार्ड नंबर 32 के अरविंद गुप्ता जी हैं, ये कहाँ पे सोए हुए हैं। कम से कम हमारा बाईपास से लेके गोह मनासा तक ये दो एमएलए के एरिया अंदर एरिया आता है ये हमारा, एक सुंदर भगत जी और दूसरा हमारे ये अपने अरविंद गुप्ता जी। दो एमएलए के एरिया में ये हालत है कि आप देख लो कि रोडों के खड्डे ही खड्ड बने हुए हैं। म्युनिसिपैलिटी रोड है ये सारे, सब सिटी के साथ अटैच करते हैं विद इन 5 किलोमीटर एरिया में। आप सोचो कि इन लोगों को वोट देने के बाद भी हमारे रोडों की ये हालत है, तो बाद में हम क्या इनसे उम्मीद कर सकते हैं? प्लीज, मैं ये चाहता हूँ कि जल्द से जल्द ये रोड बनाया जाए और लोगों की जो प्रॉब्लम आ रही है, जो मुश्किल आ रही है, इनका हल किया जाए। ओह्दे बाद च साढ़े कोल इक वीडियो होर आए दा, एह् ऐ ऋषि कुमार पावा होर ने इ'नें भेजे दा अखनूर तों। ओह् आखा दे न कि आल इंडिया खड़ा पावा बरादरी दी मेल ते राजपूत भाऊ बरादरी दी मेल जेह्ड़ी ऐ खड़ा दे बिच सजवाल ग्रां ऐ, उत्थै लगदी ऐ। 6-6 म्हीने दी मेल होंदी ऐ। पूरे इलाके दे लोक आंदे न, भाऊ बरादरी दे बी ते खड़ा पजवाल जेह्ड़े न, पावा बरादरी इं'दे बी। लेकिन रस्ते दी हालत दिक्खो, इत्थै पुज्जन गै निं होंदा। एह् वीडियो बनाइयै भेजे दा और आपूं डिटेल ओह् देआ दे न कि इत्थूं दा स्कूटी मोटरसाइकिल ते छड्डो, पैदल बी चलना मुश्कल होई जंदा। पूरा रोड डैमेज होई गेदा, ओह्दी जगह पर घाऽ बूह्टे जम्मे दे न। और इस रोड गी ठीक करने आस्तै उ'नें केईं बारी एडमिनिस्ट्रेशन गी बी आखेआ, लेकिन अजें धोड़ी कुसै ने एह्दे पर एक्शन निं लेआ। और अस बी चाह्न्ने आं कि अगर देव स्थान एड्डा बड्डा सजवाल दे बिच, जित्थै दो बड्डी बरादरियें दी मेल लगदी ऐ हर 6-6 म्हीने बाद, ते उत्थै रोड दी कनेक्टिविटी क्लियर होनी चाहिदी ऐ, ताकि लोक जेह्ड़े आंदे न देव स्थान पर, ओह् आराम कन्नै पुज्जी सकन। और रोड दी हालत दिक्खियै लगदा निं ऐ कि इस बक्खी कदें कोई गड्डी बी गेई होग, जिस तरीके कन्नै एह् रोड ऐ। और इत्थै दो अगर कंसर्निंग जेह्ड़े लोक न उत्थै डिपार्टमेंट च, डीडीसी बी हैन ते लोकल एमएलए बी हैन, ओह् थोह्ड़ा इद्धर ध्यान देन, ताकि एह् रोड जेह्ड़ा ऐ इस देव स्थान धोड़ी पूरा जल्दी त्यार होई जा। एह् दिक्खी लैओ, खड़ा दा सजवाल ग्रां दा एह् रोड, जिसी अज्ज तक गौरमेंट ने निं बनाया। ते इत्थूं कोई 1 किलोमीटर उप्पर जाइयै देव स्थान ऐ राजा मंडलीक दा ते पंज वीर बादशाह दा, जित्थै 6-6 म्हीने मेल लगदी ऐ। ते एह् हून रुढ़ी बी गेआ हा एह् रोड जिन्ना बी ऐ, ते इत्थै कोई बी सरकार पुच्छन निं आवा करदी भई इत्थै केह् सुविधा होऐ जां केह् नेईं होऐ, मतलब गौरमेंट दी तरफा कोई कक्ख निं इत्थै होआ दा। एह् रोड बरसाती रुढ़ी गेआ हा ते अजें तक इत्थै लुक्क निं पेई ऐ। 2 साल पैह्लै लुक्क पाई ही सरकार ने कि अद्धा किलोमीटर, ओह् बी इ'यां मसां खिच्चियै, अद्धी अद्धी इंच बी निं ही ते कोई 15 दिनें गै ओह्दे उप्पर घाऽ उग्गी आया हा। एह् सरकार ने लुक्क पाई ही कोई 2 साल पैह्लै, ते तुस दिक्खी सकदे ओ कि घाऽ दिक्खो, इसी 15 दिनें गै एह्दे च घाऽ आई गेआ हा, ते किन्नी लुक्क पाई होग इ'नें। एह् देव स्थान ऐ राजा मंडलीक दा, जित्थै भाऊ बरादरी दी मेल लगदी ऐ, ते एह् देव स्थान ऐ पाबा बरादरी दा, जित्थै 6-6 म्हीने आल इंडिया पाबा बरादरी दी मेल लगदी ऐ। ते इत्थूं दी हालत तुस दिक्खा करदे ओ केह् होई दी ऐ। एह् सारी जगह हून बरसाती रुढ़ी गेई ही, जेह्दे कन्नै इ'नें 1,80,000 रपेऽ दा PWD ने एह् जेह्ड़ा थड़ा जेहा बनाई दित्ता अग्गें BDO block ने। ते बाकी सारी दी सारी जगह इत्थै रुढ़ी ऐ इस बरसाती च, मगर सरकार ने अजें तक इद्धर अक्ख निं फेरा दी स्हेई तरीके कन्नै। ते साथियो, एह् साढ़े कोल हे अज्ज दे फोटो, वीडियो ते मुद्दे जेह्ड़े तुसें असें दस्से न। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ ते कमेंट बी जरूर करेओ।